देखा भाई लो, छोट कलाकार के बड़ कलाकार लो बढ़ावा ना दिहल चाहेला। हमनी के भोजपुरी इंडस्ट्री से दुगो गाना बड़ा हिट भइल बाटे। पहला में ई हटे और जे भी अपना दोस्त मित्र से प्यार करता एक गानवा पर रील बनावता, स्टोरी लगावता। और दूसरका गाना ई हटे और जे भी अपना गर्लफ्रेंड से ज्यादा प्यार करता वो गानवा पर रील बनावता और स्टोरी लगावता। मगर एजा ई सवाल उठता कि हई दोनों गाना हिट होइए गइल बा त हई गाना के सिंगर काहे लाइव आके रोवता, का कारण बा, का मजबूरी बाटे, काहे आके लाइव रोवता, ई सब तो हनी लोग के जानल चाहता रहो। अरे हाँ भाई हाँ, हम बता दी कि हई जौन गानवा बा दोस्ती, एक गानवा के सनी पांडे गइले बाड़े और एक गानवा के टून विजय चौहान के चोरा के गइले बाड़े। का हो सनी पांडे, हम सही कहता नीनू? ऐसे कि विजय भैया के ट्यून है, हम तो सबके सामने कहते हैं, लजाए का बा। तो सनी पांडे विजय चौहान के ट्यून चोरा के गइले बाड़े हई गानवा दोस्ती, तब विजय चौहान चुप काहे रही? वो इनकरा गानवा पे स्ट्राइक मार मार के गानवा बंद करवा देले हैं। अब लोग के मन में ई सवाल उठत होई कि सनी पांडे विजय चौहान के गाना के ट्यून कैसे चुरा ले लेता। देखो भाई, एक महीना पहले विजय चौहान यही टूनवा पर एगो गाना गइले रहले। देखा भाई, ए टोन के मेन मालिक बाड़े विजय चौहान और विजय चौहान भी एगो गाना रिलीज कैले रहले 10 दिन पहले, दिल लागल बा तोरे से। और विजय चौहान के गानवा ना बाजल और दोस्ती गाना खूब बाजल, दबा के बाजल, तब विजय चौहान के देखल ना गइल और विजय चौहान दोस्ती गानवा पर स्ट्राइक मार मार के बंद करा देले। तब सनी पांडे लाइव आके आ कहता रे तो वैसे नहीं हो रहा बाटे कि भाई के गाना बाजता तो बाजे दी भैया, आपके बहुत बड़ा नाम बटे, ये सनी के शुरुआत समय बटे। तब भाई विजय चौहान से यह अनुरोध बा कि एगो छोट कलाकार यानी छोट भाई के गाना बाजता तब बाजे दी भैया, बाजे दी। काहे से कि राउर तो बहुत बड़ा नाम बाटे, बहुत बड़ा बड़ा सिंगर के गाना लिख के दिला और एगो छोट कलाकार उभरता, बाहर आवता, मार्केट में नाम ओकर बढ़ता तो बढ़े दी भैया। काहे से कि दोस्ती गाना ऐसा गाना बाटे कि एक महीना के अंदर 100 मिलियन से ज्यादा व्यू प्राप्त कर सकता। काहे से कि जौन एकर शब्द बाटे नु बहुत अच्छा बाटे, दोस्ती गाना के शब्द। तब विजय भैया छोट कलाकार के बढ़ावा दी और छोट कलाकार के बाजे दी। देखा भाई, अब तू कुछ भी कर लो, लेकिन दोस्ती गाना अतना अमर हो गइल बा कि एक गाना पर अतना लोग रील बनावता, अतना बनावता टे। और एक गानवा के सिंगर कल्पता रोवता, तब विजय चौहान जी माफ कर द भाई, माफ कर द, दोस्ती गाना पहले कॉपीराइट हटा लो कि भाई के तनी नाम हो जाओ, भाई तनी मार्केट में त हल्का मचाओ, थोड़ा सा भी नाम उठे के भइल बा तले तू कॉपीराइट मार के गाना के भसा देला। भाई हटा लो कि तनी, ना तो दोस्ती गाना जिंदाबाद। अरे कि हमनी के यारी बचपन के हो यारी कि यारी टूटी अब ठोक लीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।